ख़ेक्खा ती सरना अड्डा नू प्रेम गही, भक्ति गही माला चिआ लगदत, माला चिआ लगदत, नंग्है धर्म गही नौ दिन गही उपास। फुलमनी बहिन गे नंग्है मिसाल पद्दन ता पहान बबस गे ख़ेक्खा ती प्रेम गही, भक्ति गही, श्रद्धा गही माला चिच्चस। अक्कुन नंग्है सत प्राकृतिक सरना धर्म सभा गही उपाध्यक्ष अनिता उराँव नंग्है फुलमनी बहिन गे श्रद्धा, प्रेम, भाव, भक्ति गे माला चिच्चस। अकय दव, होरमर ताली बजाओ, अकय दव। अब नंगा गे नौ दिन गे उपास नू चाला आयो फुलमनी बहिन एन्देर बाचा नंग्है मझी नू नंगा मेनोत। एंग्है छोटे बड़े दूर हेद्दे ती बरचका एंग्है आयो बाबा होरमारिन जय धरम। एंगा गे आयो उपास चिचकी रहचा। एतवार उल्ला 5 बजे शाम, सांझ उल्ला चिचकी रहचा। आयो बाचकी रहचा कि बेटी निंगा गे उपास चिओन। एन बाचन कि आयो एन तो पोल्लोन रआ बाचन। आयो बाचा कि बेटी नीन रआ पोल्लो, एन निंगन साथ चिओन बाचा। एन बाचन कि आयो एंगा गे 5 दिन भी उपास चिअय बाचन। आयो बाचा कि बेटी निंगा गे एन 9 दिन भी उपास चिओन, नीन जरूर नना ओंगोय बेटी बाचा। एन बाचन ठीक रई आयो बाचन। एन बाचन कि आयो एंगा गे एन तो ओन्ना मोखा काला मनवा खतम हिकदम चाला आयो बाचा, बाचा। तो आयो बाचा कि बेटी निंगा गे उल्ला और माखा एका ओन्टा केड़ा मोखके और ओन गिलास अम्मे ओनके बाचा। एन बाचन ठीक रई आयो, एन मोखोन और ओनोन बाचन। धरम बाबस की ख़ेक्खा ती। चितरंजन बाबस की। जय धरम। नाम होरमर संगे संगे उपास करो, है ना? खुश रहो होरमर, खुशी रहते होरमर। जय सरना। जय चाला आयो। एम होरमर अद्दो हँसी खुशी, प्रेम से, मेसा, पद्दन ता, धरम बाबा, धरम बाबा, चेगा, चेगा, धरम, धरम, बाबस की, बाबस की, अगुवाई नू, अगुवाई नू, पहान, पहान, बाबस की, अगुवाई नू, अगुवाई नू, और, होरमा, होरमा, संगे संगे, संगे संगे, फुलमनी, फुलमनी, उराँव की, उराँव की, उपवास, उपवास, तोड़ना, तोड़ना, लगदम, लगदम, हे चाला आयो, हे चाला आयो, एम्है होरमर गही उपास तोड़ना स्वीकार ननके। एम्है होरमर गही दवले से उपास मन्ना चाला आयो। हे सत धर्मे, हे सत धर्मे, हे सत धर्मे, हे सत धर्मे, हे सत धर्मे। अर्जी, बिनती, फुलमनी उराँव गे शक्ति, शक्ति, शक्ति चिके। जय चाला, जय सरना, जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे। जय श्री सीता, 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 जय शक्ति खुटा, जय शक्ति खुटा, मुड़मा, शक्ति खुटा, शक्ति खुटा, मुड़मा, शक्ति खुटा, शक्ति खुटा, मुड़मा। होरमम गे, होरमम गे आशीर्वाद, आशीर्वाद चिके, एम अक्कु, एम अक्कु, होरमा, होरमा, संगे संगे, संगे संगे, मिलजुल के, मिलजुल के, फुलमनी, फुलमनी उराँव गही, उराँव गही, उपवास, उपवास, प्रकृति, प्रकृति, अन्ने, तीखिल गने, तीखिल गने, तोड़आ लगदम। एम्है अर्जी मेनके। हे परम शक्ति, हे परम शक्ति, सत धर्मे, धरम आयो, फुलमनी उराँव गे शक्ति चिके। प्राकृतिक गही सोच को चिके। और निंग्है आशीर्वाद नू उइके। चल के अब तो स्वीकार कर, ग्रहण कर। जय सरना। जय सरना। चल, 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 चल। तीन गो फुलबास। चल, शुरू करो। हाँ। आशीर्वाद कौन हो? दोनों हाथ से खा। चलो, पूजा करा, पूजा करा। ए, पूजा करा रे, पूजा करा। सुमन, पूजा करा, सुनो। लड्डू पूरा, पूजा, पूजा में, हेते, हेते, पूजा में। पूजा करा। एकर पूजा करते आवा, न्यू पूजा।